सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अंतर्राष्ट्रीय परिवार दिवस है। परिवार टूट रहल है, ये भारत ले चिंता के विषय। जस्टिस भूषण रामकृष्ण गवई 52वां मुख्य न्यायाधीश के रूप में आज लेलन हिंदी में शपथ। उनका राष्ट्रपति दिवौलन शपथ। प्रधानमंत्री 30 मई के बिहार दौरा पर आ सकत। आज राहुल गांधी बिहार के दौरा पर। कर्नल सोफिया पर आपत्तिजनक टिप्पणी करे वाला मध्य प्रदेश के मंत्री विजय शाह पर मुकदमा दर्ज। लोग फूंकलन उनकर पुतला। जम्मू कश्मीर के शोपिया में हथियार के जखीरा भेटाइल है। रफीगंज में एगो माए अपन 4 गो बेटी के जहर दे देल, जकरा में 3 गो बेटी और माए के हो गेल मौत। गाजा में 5 लाख आदमी पर भूखमरी के संकट मंडरा रहा है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप सीरिया के राष्ट्रपति अल सारा से सऊदी अरब में कैलन मुलाकात। उ सीरिया पर लगल 14 बच्छर से प्रतिबंध ओकरा हटा लेलन। गाजा में इजरायली हवाई हमला में 22 लइकन समेत 60 आदमी के हो गए मौत। भारतीय मूल के अनीता आनंद बनलन कनाडा के विदेश मंत्री। चीन अरुणाचल के 27 गो गांव के नाम बदल देलक। आतंकी मसूद अजहर के 14 करोड़ रुपया देतक पाकिस्तान सरकार। गया जी शहीद बैकुंठ शुक्ला पार्क में शहीद बैकुंठ शुक्ला के मनावल गेल शहादत दिवस। एकरा में नेता, समाजसेवी, साहित्यकार सब तरह के लोग होलन शामिल। नगर आयुक्त सफाई करे वाला एजेंसी पर गया जी में लगौलन है जुर्माना, काहे से कि जगह जगह गंदगी फैलल है। सौहार्द बिगाड़े और मारपीट करे के लेके बौद्ध भिक्षुक विनयाचार्य के पुलिस कर लेला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 के पदक तालिका में सबला अगाड़ी रहल महाराष्ट्र। ओकर नाम कुल 142 पदक है। बिहार के 15वां पोजीशन है। महिला क्रिकेट टीम वनडे रैंकिंग में तीसरा स्थान पर बरकरार है। उन्हें भाला फेंक नीरज चोपड़ा के बनावल गए है लेफ्टिनेंट कर्नल। गर्मी है, पारा 43 डिग्री के आसपास है। गर्मी से बचती चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।